नाम हे कोती। अरे देखे, कते महिला मन अपन आदमी के नाम ल लेवत होही या? आजकल के पुचपुचही टूरी मन रब ले नाव धरथे रे दुखही। सियान हो का घात हस दीदी। हाँ। रस्ता ल तो हमन नी देखे हन या। मैं तो देखे हूँ। आई, चल ना दीदी, तिही देखाबे त या। अब्बड़ दुरिहा हमर गाँव के रस्ता वो। हाँ दीदी। कहीं गुनगुनाय ल नी आय टूरी? आई, गाना कथस का या? हाँ? गाना त मोला नी आय दीदी। मोला आथे। आई, ले न त तिही सुना डार। ले चल, चल, चल। ले चल। ए काबर मोला मारे नैना बाण। ए किरण। हाँ रवि जी। मोला तो बहुत जोर से डर लगत हे जी। जी तो मोरो घबरात हे। ए गाना ला तो हम दोनों गा रहे हन ना? हाँ। तो फिर एला कैसे पता चल गे? पता नहीं रवि। जा पूछ के आबे के गाना ला वो सुने कहाँ हे। ठीक हे, मैं पूछ लेथों। ए आ दीदी। काय गुड्डी? ए गाना ल तेहा कहाँ सुने हस या? रेडियो में। ए गाना ल मैं सुने ना दीदी। हाँ। ते मोर जी एकदम जोर जोर से धड़कत रहिस या। काला बताओं नोनी, ए गाना ल सुने हों। हाँ। मोरो दिल ह साँय फोकोर, साँय फोकोर हो गे वो। अरे ले देखे। मैं कहें तोला दूसरा गाना नी मिले। हाँ दीदी। दूसरा स्टेशन में लगे। हाँ। का कहे जानथस? आई, का कहे? ये तुझसे है कितना प्यार, कह नहीं सकते। तुझसे है कितना प्यार, हम कह नहीं सकते। तुझसे बिछड़ के जिंदा हम तो रह नहीं सकते। ए आ दीदी। काय गुड्डी? ए गाना ल ते झन गा या। काबर हो? ए गाना ल मैं सुनथों ना दीदी, ते मोला रोवासी लागथे या। जैसन तोर हाल तैसन मोर हाल नोनी। आई, तोला का होगे दीदी? ए गाना सुने हों। हाँ। चूल्हा पाट में बैठ के बम फाड़ के रो डारे हों नोनी। आई हाय। हमर घर के मोर रोवई ल देखिस। हाँ दीदी। अपनो खटिया में बैठ के गदबदा के रो डारिस। आई डार दई। मैं रेहेंव कांटा ल धर के लेट देंव। हाँ। तलो तो कहा रेटिया बाचे हो। आई, अउ का बाजी दीदी? ये बन के दुल्हनिया, बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे, नवा जिंदगी हो, मोर बसाबे। रवि जी। हाँ जी। दीदी ह तो ये गाना मन ल ना रेडियो में सुने हों बोलत रहिसे। रेडियो में? हाँ। अरे। चलो ना रे जी, छुट्टा हो। रस्ता बाट में गोठियाथे रोगही रोगहा मन। आई त गोठियाबो घलो नहीं हे। घर में जहू तहन सोसन भर गोठियाहू रे बिलई। ले चला या, देखाबे रस्ता। चला। ए नोनी। हाँ दीदी। आ, एदे मेर बैठो। आई, ए कैसन जगह या? एकर तो कोई आदमी नहीं दिखाथे दीदी। हमर गांव के स्टेशन में बड़ भीड़ रहिथे। हाँ। तुमन ई मेर बैठो, मैं ह बस ल उठा के लानत हूँ। आई, काला के हे या? बस वाला ल उठा के लानहूँ। आई, जल्दी आ जाबे ना। हाँ, हाँ, हाँ। ले चा। हाय बाप रे, भगवान कसम, मइच लोगन मन से लुगरा कपड़ा जमथे दादा। भगवान कसम, जतिक बेले पहिरे हों, कोनो कोंटा नहीं बाचे होही पसीना के मारे दाई। मई लोगन मन ल यहाँ मोट के गद्दा ल पहिरा देबे तले सल सल रे। हमर से पातर सीतर ह नी जम पात हे। मैं सुने रहे हों, प्यार करने वाला मन पागल होथे। सुने भर रहे हों, लेकिन आज ये देखे ल मिलत हे। हाँ, कहाँ जाए बर निकले हे? बिलासपुर। कहाँ ले गे हों? करमतरा। खारे खार लाने हों, हमर इरई खुर्द के तरिया पार बइठार जाए बर निकले हे बिलासपुर। अरे पहली चुचरुंगपुर ल तो पार करो रे रोगही रोग। इसने लत किथे गा, नशा मोहब्बत का हो या शराब का, नशा मोहब्बत का हो या शराब का, होश दोनों उड़ा देती है। फर्क सिर्फ इतना है, मोहब्बत रुला देती है, शराब सुला देती है। ये रोगहा मन मोहब्बत के नशा हो गे हे। गाँव एक तरिया में बैठे हे, अब बिलासपुर जात हे। मोर में हिम्मत नहीं हे, बस्ती तीन जाहूँ, सियान मन ल धर के लानहूँ, कर व्यवस्था ल बनाही रोगही रोगहा मन की। अरे जाना नन्ने ने मिला, मिला के मेरी अखियों में मेरी। मोहे रखियो नजर में बसा के, बसा के देखो नैना, मिला के, मिला के मेरी अखियों से निंदिया, चुरा के, चुरा के तुझे मेरी कसम, मेरी कसम, मेरी कसम, मेरी कसम। मैं सरपंच गा। आ गे होगा। चिल्ला लेथंव। ए सरपंच, ए सरपंच, घर में हबे? अबे सरपंच, बाहर निकल बे। क्या होशियारी मारत हबे? बाहर निकलो। अरे, आई, कोटवार, लुगरा पहिरे तेकरो ख्याल कर रे दोकहा। ए सरपंच ह कोई हाव का गा? कोनो सियान? आई, हम डइकी जातोन बाबा। काकर घर में लोनो सियान? मेरे को नहीं चिनती। आहा। कोतवालिन तो हूँ। कोतवालिन? यस। त कोटवार मोर छोटे भाई होथे। हैं। तुमन बहुत डंगुच के बात करो। आई, त मेरा कुरा ससुर हो क्या जी? ले पाँव लगे। ले खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। एक ठन बुता मारे हो बड़े मन। का बात हे बहू मन? हमर घर कोतवाल ह 15-20 दिन हो गे, गोठ बात ला बंद कर दे हे। ले चुप रह भाई मोरो। एक कन समझा देतेव के का रे? अच्छा, अच्छा, त झगड़ा लड़ाई होय हो? कहीं बात बनो हे। हाँ। मछरी साग रांधे हो, सबो ल जूठा कर पारे हो। ओहो, ओकरे भरे का? खिसियात हे। त जांच लागी? हाँ। देखो जना सियान बुलाता, साथ में चलबो। चौक में मिलहू। ले बन जाई ना। हाँ। हाँ। लटपट एक झन जमिस हो। ए, पटेल का कोई हाव गा? कोन बे? इनकर परिवार के माईलोगन मन ला बे कहात होही का दाई? कोन हरो सियान? आई, नी चिन्हे हा? नी चिन्हा तुम्हें हा। कैसे नी चिन्हे हा? अरे गाँव गे रहेंव ना। गाँव गे रहेव? हव। कोन गाँव गे रहेव? मुंदेरा। हैं? मुंदेरा। आई, सबो ला तो मुंदे हो, कहाँ पोंडा हो गे हो? अरे गाँव के नाव हरे वो। आई। कोन हरो कथ? कोतवालिन तो या। कोतवालिन हरस? हाँ। अरे हमर गाँव कोटवार के बाई मन ल जानथों। कोन ला? ओकर दू जग बाई, छोटकी बड़की। उही पाय के धोखा खा गया। कैसे? मैं तीसरैया नंबर के। अच्छा। पहली के दूरदर्शन, दूसरैया के मेट्रो। हाँ, हाँ। तीसरैया होते हैं डीडी डायरेक्टर। अच्छा, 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 अच्छा। अरे अतका साल हो गे, ए गाँव में पटेल काम करत हों। हाँ। ताई जब बाई नी चला सकत हों। आई। अउ कोटवार तीन-तीन झन बाई चलाथे। ओकर थोथना चलही। तीनों झन मिल के हम कोतवाल ल चलात हन। ऐसे कत का बुता हे सियान? रिसा गे बाबा। अरे काबर झगड़ा होत रथो? रात दिन तीन-तीन झन हवन ते हिजगत पारी नो सियान। कहाँ यो? चौक में अगवा हे। ले चलो ता। ले चलो। और जल्दी चलो, चलो, चलो। चल, चल। जयराम पटेल। जयराम, जयराम जी, काबर झगड़ा होत हे, मन आग लागो ना। हाँ, चल, हाँ, हाँ, जल्दी, हाँ, चल, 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 चल। चलो, चलो, चलो भाई। अरे नहीं हे गा। अरे शादी करहूं कहात रहिस, लड़की खोजे ल गे। ए डोकरा। राम राम पटेल। राम राम, कहाँ जात? अउ दीपक ल खोजत हे, लड़की खोजे ल गे हे। अरे मोर संग चल। कहाँ? अरे कोटवार साहब मन आग लाबो। ओ, कहाँ हे? अड्डा चौक में बैठे हे कथे। अरे कोनो डहर चल दिही, त हमर गाँव ल गंवाई कोन करही? त जी। चल, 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 चलो, चलो, ये चलो। मन कोन हे? ये घुरऊ डोकरा, घुरऊ। हैं? घुरऊ। ए, चलो घुरऊ। ये कोन हे? ईद पलाक लेके थे का? हाँ, हाँ। अउ सब बने बने? अउ सब बने। अउ धान निकलत हे? निकल गे जी, अब लुए के लिए हो गे। पानी भी डाले रे। हाँ, ए डोकरा, मोर रुमाल कहाँ हे, खोजे लाग गया। ले ना, अब फेर रुमाल ल गंवा डरे। अउ मोला खोजे ल कथस पटेल। ले मैं खोजत हूँ, आई। वो रास्ता में गिरे होही जी। हाँ, हाँ, खोजत हूँ, खोजत हूँ। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से। अरे खोजत हूँ बाबा। चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। हद हो गे। ओ बावरिया, हाँ, जाता हूँ। तेरे बिन तन्हा तन्हा। दिमाग खराब मत कर यार। गोंदली। ते कहाँ रहे कोतवाल? रथे तिहाँ। हाँ, तो तोला तोर बारी साग के तो चौक में बैठे हे कहत रही। ए बुढ़ा खुसट चिरकुट। ए, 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 खड़ूस का मैं झूठ बोला? झूठ नहीं बोलबे। ए पटेल, आ तो, ए कोतवाल कहाँ रहिस हे? अरे ते कहाँ रहे जी? मैं ह तुंहर पाछू तीन ले। अरे अबे तोर बाई बुला के लात हे। मोर बाई? त? दोनों झन तीजा गे हे, आज ले ओकर दर्शन नहीं करे। त का मैं झूठ बोलत हूँ? झूठ नहीं बोलबे। अरे। ये कोटवार? हैं? अरे तो दोनों झन बाई के बात नो यार। हैं? अरे नवा बाई ला लेते जी। नवा बाई? तब जी। मने तीसरा? त यार। तीसरा ल झन सौंपो दादा, मैं दू झन में रेगड़ा हो गे हंव मोर बा। हमन काबर सौंपो जी? ते खुद ला लेता हूँ। कते मरत थे रही खुर्द के मोर बाबू, कते हरे। अच्छा, त कोतवाल एला पहने रहिसे? कस कोतवाल, हाँ। मैं तोला कहिथों, ते पागल हो गेस का कथों? लक्षण दिखत अभी पुष्टि नहीं होय। लक्षण नहीं, हकीकत हो गे हे तइसे लागथे। अरे भाई, हाँ। तोला का शौक रहिसे, का जरूरत पड़िस? ये लुगरा ल पहने हस ते? डोकरा, हाँ। ये लुगरा वाला बात ला शुरू से अंतिम तक बताहूँ नहीं। हाँ, हाँ। यही जगह में तो नींद पड़ जाही। हाँ। इसलिए डायरेक्ट मोड़ में आ का हो गे? पटेल, हाँ। हमर गांव के एक झन टूरी अउ टूरा। अच्छा। भागत रहिस, रोक के रखे। अरे बढ़िया काम करे जी। अरे हम वो आदमी तोर काम च कोटवार बढ़िया करे। हाँ। कोतवाल बहुत अच्छा आदमी हे। त ए कोटवार। ओए। काकर घर के? जा ना, देख ले। अरे बाबा, तैं देखे हस, जानत हस, बता देबे ते का होही? डोकरा। हाँ, हाँ। अपन आँखी म देखबे ते नींद आथे, अइसे कहिथे डोकरा। बड़ा अजीब आदमी यार, बात बात में बात ला फाँकथे भैया, बत्तू बई के। ए पटेल, हाँ। तुमन गांव के सियान होथो जी, हाँ। एक कनी जाके देख लेते हो। देख के आबो, ले जा जी, तैं देख के आ तहन जाबो ना। अच्छा, मैं जाके देखूं? हाँ, हो। ठीक यार, मैं भी जाके देखता हूँ काकर यहाँ तेरा। ये काकर यहाँ लड़का है भाई। ये तो सचिव हरे, बड़ा डींग मारत रहा है ओकर ददा ग्राम सभा में। अब मजा आही बइठका में। ए पटेल, अरे वो तो गुरऊ डोकरा के टूरा हे। गुरऊ डोकरा के टूरा। अच्छा, अच्छा, अच्छा। देखे, अब बइठका मजा आही। ए बाबा। ओए। अब ओ हा देखिस, त तहूँ टूरी ल काकर घर के नी देख लेते गा? हाँ, का हे, बन जाही ना, मैं देखे जाऊँ। हाँ, हाँ, हाँ। चल, चल, चल। ये तो सरपंच के टूरी हे गा। अब बताहूँ अब सरपंच, मोला एक दिन पंचायत में धक्का मार के निकाल रहिस ना, अब मजा आही। रा रे सरपंच, तोला कोटवार। ओए। आ तो, आ तो। हैं? अरे वो तो सरपंच के टूरी हे। गऊ। गऊ, अब बताहूँ, तोला एक दिन धक्का मारे रहिस ना, मोला धक्का मार के निकाल रहिस। अब मजा आही। हाँ। हाँ। अब मजा तो मोला आही। ए जी, सरपंच पति। का कोटवार? ए, टूरा ला तो देखे हो? टूरा ला देखे ना जी। त टूरी काकर? नवा नवा सचिव बने हाँ, हाँ, हाँ। भाई, ओकर चाल ला। अब देख भाई, बड़ा विचित्र हे ना। हाँ, बड़ा विचित्र हे भाई। त टूरी काकर घर के तेला नी देखो जी? अउ वहू ल देखे लागी ना। त देखबे काका। देखे न जात हों यार, हाँ, देखे ना। हाँ, हाँ। काबर नी देखों जी, है ना? ये काकर घर टूरी भाई? ए, डोकरा। ओए। तें हा टूरी ल देखे हस? हाँ। अउ टूरा काकर घर के नी देखे हस बाबा? हो जी, वहू ल नी देख पाए हों। जा ना देख ले। हाँ। ये भगवान, ये तो मोरे तो ये भगवान। शांति, शांति, शांति। तू कुछ नहीं जानती। ये तो हमर यहाँ किरण हरे। किरण, ये किरण। हाँ बाबूजी। ते तो शिरडी जात हों कहत रहे बेटा। अरे कइसे खड़े ते हा? बस ऐसे खड़े हों बाबूजी। ऐसे खड़े हे? त चल घर डहन। मैं घर नहीं आ सकूं बाबूजी। काबर नहीं जा सकस? मैं अपन जिंदगी जिए के रद्दा बना डरे हों बाबूजी। किरण! जबान संभाल के बात कर। अउ ते तो माँ बाप के सामने जिए, अब काकर सामने जिए जाथस? वो सामने सचिव हे, ओकर साथ बाबूजी। सचिव! रिव्यू अनसक्सेसफुल, 1 पॉइंट इरई खुर्द। Don't touch me. You shut up. You are under arrest. I am सरकारी आदमी। पटेल। हाँ। ये परा। ले बता। ये हरे डोकरा के टूरा। अच्छा। ये हरे सरपंच के टूरी। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं कुकरा धरे हूँ, ते धरे छुरी। या तब कैसे काटबो कोटवार? पोइलबो। काला? कुकरी ला। वाह। हमला का करे बर? फैसला करथों कथे का? हाँ, कथे ना। करन दे। करन दे, हमला का करना हे? हाँ। मैं फैसला करूँ? हाँ। मोर फैसला चलथे ना कोटवार। समय समाप्त, वापस चलो। अइसन में नहीं बने। हाँ। एक काम करथों, करे हक सरपंच ला लाथों, अउ बस्ती के एक दू झन सियान। ते जल्दी बुला के ला। फट से पकड़ के आ रहा हूँ। हाँ, हाँ। तत्काल। ये, अरे यार, का मतलब ओतका दूर जाए से? हर एक बात तो नंबर मोर मुखाग्र याद हे, हैं? ओकर नंबर हे। अब वो पकड़ के आ जाही, ओकर कर फोन लगाथों। 61 62 63। हाँ, सच भैया, नंबर ला भुला जाहूँ मैं। ये तो तोर चक्कर में डिलीट होगे का? 61 62 63 55 44। हेलो, हाँ। हाँ, हाँ। हैं? आप मन जेन फोन लगाए हो, ओमन घर दुआर ले बाहिर हे। मुंदिहार के लगे हो, मई पीला सकला रही। अरे यार, तेकर ले कंपनी वाली टूरी मोर बिना रहाय नहीं। एक दिन में पांच घांव, छह घांव फोन लगाथे। हटा, मैं पैदल ही निकल जाहूं, कहां लगे। ये हरी, ये हरी। ओए, काय आदमी अस कोतवाल? हैं? कम से कम 10 बार होइस होही फोन लगात हंव। बिजी बताथे तोर मोबाइल। बिजी? त? अच्छा, अच्छा, वो बाई के फोन आ रहिस रे। त एक आध घंटा ल गोठियाबे गा। अरे मोर बाई नोहय बे। त काकर बाई हे? माइक वाला के बाई हे। हाँ, काकरो हे बाई सन में जादर बादर अरे गोठियाथे। साढ़ू हे ना बे। वाह। माइक वाला साढ़ू हे। हाँ, हाँ। बजार जाथे नहीं का, घर में नहीं रहय। हाँ। त मोर कर जीजा जीजा कहिके लगात रहिथे। हाँ, बने, बने बात हे। अरे, ओए। तोर दई कहाँ हे? घर में हावे। फट ले बला। बलात। ए दाई। ए, का बेटा हे? तोला कोतवाल ह बलात। का बात हे? अब का बात हे तेला मैं नहीं जानत हों। हाँ। जाए के बाद पता चलही वो। चल। ए ले चल जाबो, का बात हे? खड़े हे, चला जल्दी। ए। कोतवाल बाबू, पाँव परत हों। त मैं का करत हों? आई। अच्छा, खुश रहो, अच्छा रहो, जीवन भर बर्बाद रहो, ये नहीं बने रहो। ए, तुँहर टूरी कहाँ गे? आई बेटी, किरण के बात करत हस या? हाँ। आई, वो तो शिरडी गे हे या। काबर या? आई, शिरडी काबर जाथे? साईं बाबा के दर्शन करे बा। शिरडी गे बाबा के दर्शन करे। अउ बाबा तक नहीं पहुंचिस, अचानक आधा बीच में बाबू प्रगट हो गे। तोर टूरी बाबा तक नहीं पहुंचिस, हाँ। ओला बाबू मिल गे, ओकरे सन भाग गे। कोतवाल बाबू, का मोर अउ बेटी कोनो इज्जत नहीं हे का? भागथे ते हे तुम्हारी इज्जत। का सबूत हे तोर करा? देखबे। चल तो भला देखबे। चल। चल। हरी। हव। चल बे। चल ना, बड़ धमकात हस। ओ देख। आई, ए किरण असन दिखथे। कोचक के देख ना। देख दाई, देखो, देखो। बेटी किरण। काय माँ? त ते का कइसे करत हस तैं या? अइसने खड़े हों माँ। अइसने खड़े हों कथस, त कोतवाल बाबू कहत हे, ते बात ह सही हरे या? हाँ माँ, सही। हाँ माँ, सही बात, तुम दुख ही नहीं तो। इही दिन ला देखाय तोला अतिक पढ़ाय हन, लिखाय हन, गली में चले के काबिल बनाय हन, त तोर माँ बाप ला गली में चले के काबिल तो रखते। चल दुखाही घर कोती। What is this लफड़ा? बीच गली में झन हो झगड़ा। ओतिक दिन ले समझाते त कार भागते, अब भागे त दोखही कहाथे। वाह किरण वाह। अरे चार झन में नाम तोर माँ बाप ला सुनाथस, तोला छोटे से बड़े करे, पढ़ा लिखा दुनिया में चले के काबिल बनाए, लेकिन आज तोर माँ बाप ला दुनिया में चले के काबिल नहीं छोड़ते हैं। अरे गांव में कतिक मान सम्मान तोर माँ बाप के, वो मान सम्मान के पूरा मिट्टी में मिला देते हैं। लेकिन अभी वक्त है किरण, संभल जा, यही अवकाश है। क्या रखा है इस रूप में रक्त हड्डी और मांस है। तें मोला किथस, संभल जा, इसमें तेरी क्या औकात है? तू लड़के का ससुर, वो उनकी सास है। बात खत्म, फैसला फटाफट करू, करू, करू। अब मोरे हक फैसला मैं कैसे करूं जी? ए पटेल। हाँ। ले ना आज के फैसला कर ले जी। कैसे कहे? आज के फैसला कर ले कथों जी। काबर करही? याद करो दिन, जिस दिन मुझे ग्राम सभा में भयंकर जोर से धमकाया। उस दिन की बात ला छोड़ ना यार। कैसे छोड़ेंगे, हमारा आत्मा छानी छानी हो गया था। हाँ भैया, तुम्हार बोले के दिन है जी। हाँ, लान ना तोर चीज बस कतिक घमंड करथस ते ला। अब तो गांव के सियाना जी, अब मुर्गा के मोर से नहीं हो सकत, पर कहा यार। कोटवार। ओए। अभी कहा थे ते मान जाथों का, कथों है ना? निपटा। अरे, अतका साल हो गे, ए गांव में फैसला करत आत हों। हाँ। तो आज के फैसला काम तो